आप मन में से कतेक के दिन बुरा गुजरे हे? का आप चाहे रहे हो कि ओकर बजाय मोला ए दिन के शुरुआत अलग तरीका ले करे ल चाही? आप ला एक दिन भी व्यर्थ नहीं गुजारना है। आप जैसे जैसे बड़े होत जात हो, समय के बारे में अलग तरीका ले सोचे लगथो। जब आप 20 के होथो या 30 बरस के या फिर 40 के, तो आप समय के बारे में अतका ज्यादा नहीं सोचथो। फिर कुछ बरस पहिली मोला ऐसे लगिस कि मोर दो तिहाई उम्र बीत गे हे, तब मैं समय के बारे में सचेत हो गेंव। हमन सबो झन ला हर रोज एक जैसे समय मिलथे, यानी 24 घंटा। फिर कुछु झन बड़ ज्यादा फलदायी अउ प्रभावशाली बन जाथे, अउ कुछु लोग मन बस दिन प्रतिदिन अपन समय ला खाली बर्बाद करत रहिथे, खाली बर्बाद करत रहिथे। अउ ई एक ठन चुनाव है जे हमन लेथन। फिर समय के बारे म एक ठन बात हे, यदि चले जाए त कभो वापस नहीं आथे। तेकर सेती हमर जीवन के एक दिन भी बेकार करना कतका दुखद है कि हमन ला अपन जीवन के हर एक दिन ऐसे बिताना है जैसे कि आखिरी दिन होए, अउ एला पूरा तरीका ले जीना सीखना है, जतका कि हमन जी सकथन। तेकर सेती एक बात बतावत हौं, आपके मदद करही। अपन दिन ला सही दिशा देवव, अउ हो सकथे ये आपके पूरे जीवन ला बदल दे, अउ हर दिन में आपके मदद करही। आपके सुबह कइसने रहिथे? का आप रात में सुते जाथो सोच के कि सुबह उठ के परमेश्वर संग समय बिताहू, फिर अब अलार्म बजथे तो आप एला बंद कर देथो अउ फिर से बंद करथो, फिर आप बिस्तर ऊपर पड़े रहिथो अउ उठ के आप करा कोनो चीज बर समय नहीं रहिथे, फिर जल्दी में उठथो, आप चिड़चिड़ा हो जाथो, शैतान आप संग खेल खेलथे। अउ ये बात के ध्यान रखथे, ओ दिन कार के चाबी ना मिले, ओ दिन कोनो भी आप संग सही रीति ले काम नहीं होथे। अउ तब आप बच्चा मन ऊपर चिल्लाथो अउ एकर बारे म आप ला बाद में बुरा लगथे। फिर आपके दाई आप ला फोन करके गुड मॉर्निंग कहिथे, आप ओकर ऊपर चिड़चिड़ा हो जाथो, काबर कि आप करा समय नो है। आप एकर बारे में अपन कार में बैठे ले पहली नीचे उतर जाथो, काबर कि आप ला याद आथे, मोबाइल घर में भूल गए हो, जेकर से अउ चिड़चिड़ा हो जाथो। आप ला जल्दबाजी में लेल जायल पड़थे, फिर आप ला घर में नहीं मिलथे, आप हाईवे ऊपर जात हो तो ट्रैफिक होथे, आप ला काम में जाए बर देरी होथे, तेकर सेती बहाना खोजथो जे आप ला कहना है। अंत में उहाँ पहुँच जाथो, फिर देखा जाए तो हताश होथो, परेशान होथो, आपके एक सबके कारण आप ऊपर एक ठन बोझ बने रहिथे, आप ला पता है। आप ला परमेश्वर संग समय बितायल चाही, फिर आप नहीं करेव, पूरा दिन एक ठन बुरा सपना जैसे बन गिस। का कोनो इंसान ऐसे महसूस करे? हाँ, ठीक है। यदि आप ईमानदार हो, तो आप जानथो कि शैतान कोनो दूसर चीज के अपेक्षा परमेश्वर संग आपके समय बर ज्यादा लड़ही। काबर कि आपके समय कोनो अउ चीज ले ज्यादा जरूरी है, परमेश्वर संग आपके व्यक्तिगत समय आप बर ज्यादा जरूरी है, बजाय कि आप एक कॉन्फ्रेंस में मौजूद रहो। भाई, ई सबले ज्यादा जरूरी है, सबो चीज, सबो चीज ले जेकर बारे म हमन ला लगथे कोनो इंसान के सीडी से हमन ला सबो कुछ मिलही, हफ्ता में एक दो घांव चर्च जाए से या साल म कोनो सम्मेलन म जाए से, फिर आप बिल्कुल गलत हव। काबर कि जब आप अइसने करहू त आप ला का मिलही, मैं बतावत हौं। यहाँ पर ही हफ्ता के अंत में आप ला का मिले है, महान चीज के एक ठन टुकड़ा मिले है। आप घर जाके टिप्पणी ला बाहर निकालहू, जे आप ह लिखे हो या कॉन्फ्रेंस के या जे भी सेशन आप ला जरूरी लगे है, ओकर सीडी खरीद के अउ फेर खुद ले अध्ययन करना जरूरी है। कोनो दूसर ला सुनना काफी नहीं है, खुद ले अध्ययन करना है। यदि आप विजयी बने ल चाहत हो, आप ला अध्ययन करना है। तो जॉयस, आपका मतलब हर दिन आप ला सुनना ज्यादा नो है? सच में नहीं, मैं परमेश्वर नो हूँ, मैं एक टीचर हूँ। हाँ, मोर करा जानकारी है, शिक्षा के एक ठन मजबूत उपहार घलोक, फेर जानकारी मैं अपन खुद के जीवन ले पाए हूँ। मोर मतलब, ये सब होइस जब मैं गंभीरता ले परमेश्वर के अनुसार चलें, कॉन्फ्रेंस में जात रहेंव, सीडी सुनत रहेंव, मोर हाथ में जे भी आतिस, वो सब, अउ टीवी कार्यक्रम अउ रेडियो। फेर अइसे लगत रहिस, ये सब काम काबर नइ करत हे? मोर मतलब, मैं उहाँ होत रहेंव, वो करत रहेंव भई। टी शर्ट पहनत रहेंव, सीडी सुनत रहेंव, तब भी मोला आत्मिक लड़ाई के बारे में वो सब पता रहिस, जेकर बारे में आप कल्पना नहीं कर सकते। फेर भी मोर जीवन में शैतान के हाथ रहिस। ओमे से कुछ भी सही नहीं हो पात रहिस। मैं हर दिन परमेश्वर संग समय बितायल शुरू नहीं करेंव, तब तक ये सब होत रहिस। अब ई अभी आपके जीवन में थोड़किन कम हो सकथे, काबर कि ज्यादातर लोग मन ऐसे नहीं करथे, तेकर सेती आप ऐसे महसूस करत हो। शायद टीवी में देखे वाले लोग मन घलोक अइसने सोचे, संभवतः मैं देखथों सुबह म अकन हे। पवित्र आत्मा हमर बर सबो कुछु सही करथे, खाली अतका नहीं, जब आप परमेश्वर ला छोड़ देथव, तो ओमन ला बुरा लगथे। परमेश्वर कोनो भी दूसर चीज ले ज्यादा जरूरी है। जब तक आप नहीं जानथव कि आप बुरा अवस्था में पड़ जाहू। भजन संहिता 27:4 बहुत बढ़िया वचन है, कहिथे, "एक ठन वरदान मैं यहोवा ले मांगे हूँ कि मैं जीवन भर यहोवा के भवन में रह पाऊँ, जेकर से यहोवा के मनोहरता ऊपर दृष्टि लगाए रखूँ।" आप ला मोर से ज्यादा ओकर जरूरत है, अपन मितान ले ज्यादा ओकर जरूरत है। हमन सबो जन परमेश्वर संग समय बिताए ला मजाक समझथन, "भई, आप का करथो? मोला नहीं लगथे, मैं का करथों, का करूं? सब कुछ करथों, परमेश्वर संग समय नहीं बितावत हों।" अब हर सुबह आपके जीवन के नवा शुरुआत होही। सुबह सच में अद्भुत होथे। फिर आप कह सकथो, "ओ, मैं सुबह जल्दी उठे वाले इंसान नहीं हों।" फिर मोर राय है कि आप प्रार्थना करो अउ एकर से उबरो। बड़ झन सुबह जल्दी नहीं उठ पाथे, काबर कि रात के जल्दी नहीं सुतथे। चाहे जे भी हो, यदि आप ऐसे हो जे दोपहर 2 बजे तक सुतथो, तो मैं आप ला नहीं बताहूँ कि आप कैसने करहू। दोपहर 2 बजे आपकी सुबह है। मैं खुद जल्दी सुतना, सुबह जल्दी उठना पसंद करथों। यदि मैं प्रचार नहीं करथों, तो अउ ज्यादातर मैं 9, 9:30 के बीच सो जाथों। हर दिन मैं सुबह 5 ले 5:30 के बीच उठथों, सुबह के समय ला बचाए के कोशिश करथों, जे मोर समय परमेश्वर के संग रहिथे, काबर कि मोला 100% सुरता है, यदि मैं परमेश्वर संग समय नहीं बितावों, तो मैं उ कभो नहीं बन सकथों, जे परमेश्वर अपन महिमा बर मोला बनायल चाहत हे, अउ ई नहीं कर सकथों, जे मैं करत हों। फिर एला पाए बर मोला बड़ समय लगिस। मैं दूसर ले अलग नहीं रहेंव। मैं हा घलोक हर एक बहाना बनाएंव। मैं घलोक विचलित होत गेंव, मैं घलोक विचलित होत रहेंव भई। बहुत विचलित, बहुत विचलित, बहुत विचलित। यहाँ तक कि परमेश्वर ह मोला ई नहीं कह दिस कि यदि ते मोर संग समय नहीं बिताहूँ, तो मैं जिंदा नहीं रह पाहूँ। अउ मोर मतलब है शारीरिक रूप ले, तो मैं जे करथंव, ओकर बर मोला उ सुरक्षा जरूरी रिहिस, तेकर सेती मैं परमेश्वर के हाथ के बजाय ओकर चेहरा ला खोजे से संबंधित बड़ अकन अध्ययन करे हंव, अध्ययन करत रहे हंव, अउ मोला अतका पता है, सुबह बड़ जरूरी होथे। मोर दिन के पसंदीदा समय सुबह के पहिली के 2 घंटा है। मैं एकदम शांति चाहत हंव, मोला अकेला छोड़ दे जाए। एक झन ला अपन संग रखे ल चाहत हंव, मोर कुकुर है। 7 पाउंड के है, मोर आराम कुर्सी के एक ठन कोना में बैठे रहथे, कभू कभू डेव भीतरी आके मोला गुड मॉर्निंग कहिथे, बस, अउ अपन जगह ऊपर चले जाथे। अउ जाने ल चाहत हे, ये सेवकाई अतका सफल काबर है? तो मैं आप ला बता सकथंव कि सबले जरूरी बात जे हमन करथन, उ ई है, हमन जानथन कि सब के आधार परमेश्वर हवय, ना कि हमन हवन। मैं नहीं जानथन कि सेवकाई के बिल चुकाए बर जे हमन ला देना रहता है, कोती ले आही, फिर मैं धन बर ओला नहीं खोजथंव। मोर हर दिन के शुरुआत ताजा होथे। मोला बने लगथे, अइसने परमेश्वर एला संभालथे। 24 घंटा में हमन लगभग 16 घंटा त जानथन अउ 8 घंटा सुतथन। फिर भी आश्चर्यजनक है कि कभो-कभो हमन सुबह में कतका बने महसूस करथन, एकदम बना महसूस करथन, है ना? दिन के आखिर में आप थक जात हो, आप ला आराम के जरूरत है, दिमाग ला आराम अउ आपके आत्मा ला घलोक आराम, हर चीज ला आराम के जरूरत है। सबले पहली बात, हर एक ठन गड़बड़ी ला ध्यान में रखव ते पछतावा करव। सुबह जे आप ह काली करे रहेव, परमेश्वर के दया प्राप्त करव। सभा उपदेशक 3:19 से 23। हे प्रभु, मोर दुख अऊ कलेस ला, अऊ मोर मारे मारे फिरे ला, अऊ मोर बहिष्कृत अवस्था ला, नागदौना अऊ जहर ला पिए बर सुरता करव। मैं ओकर ऊपर निरंतर सोचत रहिथों, मोर प्राण ह सुखा जाथे। फिर भी मैं ह ई सुरता करथों, तेकर सेती मोला आशा अऊ अपेक्षा हे कि हमन मिट नइं गएन। ई यहोवा के महाकरुणा के फल हे, काबर कि ओकर दया अमर हे। हर सुबह ई सुंदर हे, हर सुबह। ऊ नइं होतिस, तोर सच्चाई अऊ दृढ़ता महान अऊ बड़कन हे। मैं बस अतका कहूं, एमे बड़ आनंद हे अऊ मोर अनुमान हे कि परमेश्वर हर सुबह दया के नवा जत्था बनाथे, काबर कि काली हमन उ सबो के सबो इस्तेमाल करे रहेन। परमेश्वर के दया प्राप्त करव, पागल झन बनव। आप ह जे भी गलती करे हव, परमेश्वर ओला आपके बोले से पहिली जानथे। आप परमेश्वर बर आश्चर्यजनक नो हव, आप जे करे हव, ओकर बारे में अचंभित नो हे। माफी मांगव, दया प्राप्त करव अऊ आगू बढ़ जाव। यदि आप दोषी हव, त आपके दिन बने नइं बीतही। ई संभव नो हे, इसने जे आप ला हर सुबह करे ल चाही। हमन दिन के सही शुरुआत करे के बारे में बात करथन। एकदम सुबह आप जे निर्णय लेथो, आत्मिक रूप ले कपड़ा पहिरे जैसे हे। मैं आप ला एकर बारे में बताय ल चाहूँ, आप खाली शरीर ऊपर कपड़ा नइं पहिरथो, फिर आप आत्मिक रूप ले घलो कपड़ा पहिरथो। अऊ कतेक झन आत्मिक रूप ले नंगा होके बाहर निकल जाथे। प्रकाशित वाक्य 16:15 देखत हन। देखो, मैं चोर के नाई आवत हंव। धन्य हवय ऊ जे जागत रहिथे अऊ अपन कपड़ा के चौकसी करथे कि ऊ नंगा नइं फिरय अऊ लोग मन ओकर नंगापन नइं देखय। अब निश्चय ही ऊ राइफल लेके कोठरी के बाहर खड़ा रहे के बारे में नइं कहत हे, अपन कपड़ा के चौकसी करे बर। फेर ऊ कहिथे कि अपन कपड़ा के चौकसी करो अऊ ई बात के ध्यान रखो कि तोर नंगापन दिखे ना जाए अऊ तोला लज्जित ना होए ल पड़े। ऊ आत्मिक नंगापन के बारे म कहत हे। वास्तव में हमन आत्मिक रूप ले कपड़ा पहिरथव, जब ए तय करथन कि आज के दिन परमेश्वर ह बनाए हे अऊ मैं एमे आनंदित रहूं अऊ खुश रहूं। बिछौना ले उठे के पहिली कहिथों, मैं रद्दा ला अपनाए हंव अऊ मैं ए कार्यक्रम म दिन के शुरुआत करे के बारे में बतावत हंव। ई मोर बर एक ठन नियम नो हे, ई मोर बर एक बोझ नो हे। एकर से पाए हंव कि शैतान के ऊपर कैसे रहे जाए, अऊ यदि मैं कुछ नहीं करहूं, त ऊ करही भई। खाली जगह एक ठन शांत जगह होथे। यदि आपके दिमाग खाली हे, त शैतान एला भरे बर खुश होही भई। तेकर सेती जानबूझ के कुछु न कुछु सोचे ल शुरू करो, एकर पहिली कि वो आप बर सोचे लगय। आज के दिन परमेश्वर ह बनाए हे, एमे आनंदित हंव अऊ खुश हंव। फेर आगू चीज जे मैं करथंव, ऊ हे परमेश्वर ला हर बात बर धन्यवाद देना। हर एक चीज बर जे मोला लगथे, गरम पानी ले लेके बच्चा मन ले मोर पति तक, सब कुछ मैं देख सकथंव अऊ बाकी सबो कुछु। परमेश्वर के अनुग्रह प्राप्त करो अऊ अपन निर्णय लेल शुरू करो। तब आप जे भी निर्णय लिहू, आत्मिक रूप ले कपड़ा पहिरे जैसे होही। इफिसिया 6 में बाइबल परमेश्वर हथियार मन के बारे में कहिथे कि परमेश्वर के सबो हथियार बांध लेवव, धार्मिकता के झिलम पहिर लेवव। अब मोर मानना, हमन जे सत्यनिष्ठा के कपड़ा पहिरथव, ओ परमेश्वर के दया मिले के बाद हमर निर्णय लेना है। मैं जानथंव कि मैं के हंव, मैं मसीह में परमेश्वर के सत्यनिष्ठा हंव, अऊ आज मैं प्रभु में नइं डर्राहूं अऊ वइसने काम करहूं जइसने मैं हंव। जब आप अइसे करहू, त आप आत्मिक रूप ले कुछु धारत करहू, जे आप ला दुश्मन ले बचाही। आप शांति के जूता पहिर लेथव अऊ आप कहथव, "ई निर्णय लेके द्वारा मैं नइं जानथंव कि मोर जीवन में आज का होही।" फिर बाहिर जाए से पहले निर्णय लेथव कि चाहे जे भी होए, मैं तैयार रहूं, मैं मिलनसार हूं, सोझ सादा रहूं, अनुकूलित, अऊ यदि मोला समाधान नइं मिलिस, तभी मैं शांत रहूं। अऊ मैं का करथंव कि सुबह अपन कॉफी लेके बैठथंव अऊ सोचथंव, मैं अइसन सोचथंव कि अगर डेव गोल्फ कोर्स जाही, त मैं ओकर से नाराज हो जाहूं, अऊ यदि इंसान अइसे नइं करिस, अऊ यदि वो इंसान वइसने नइं करिस, त मैं सच में गुस्सा हो जाहूं। अइसने मैं हर सुबह खुद ला तैयार करत रहेंव एक ठन भयानक, खतरनाक दिन बर भई, उ भी हर रोज, जिहाँ मन जाथे, उहाँ इंसान घलोक पाछू जाथे। तेकर सेती आत्मिक रूप ले कपड़ा धारण करे बर मैं हर सुबह अपन समय लेथंव, सबो निर्णय द्वारा, जे मोला आज के दिन म करना है, शैतान ला जे करना है, उ करे, दुनिया ला जे करना है, उ करे, फिर मैं ई करहूँ। आज के दिन यहोवा ह बनाए हे, अऊ मैं एमे आनंदित हूँ। अऊ कभो-कभो मोला पाँच-छे घांव कहे ल पड़थे, कभो-कभो मोला खुशी महसूस करे बर समय लगथे। देवता खुशी-खुशी जागथे, मोला आप ला पता है, मोर मतलब जैसे, "ओ, गुड मॉर्निंग, मैं कैसे हो?" फिर मैं, ओला संगीत पसंद है, मोला शांति बने लगथे। आप घर ले आत्मिक कपड़ा धारण करके कैसने निकलथव? का आप कभू ध्यान दे हव कि जैसे आप आत्मिक रूप ले दिखथव, वैसने आप शारीरिक रूप ले दिखथव? आपन चुंदी सवारे में और मेकअप करे में, सही तरीका ले कपड़ा पहरे में 1 घंटा लगाथव, फिर भी आप आत्मिक रूप ले नंगा हो भाई, अउ आत्मा में मूर्ख दिखाई देवत हो। शैतान तैयार हे, आपके दिन के नाश करे बर तैयार हे। इफिसी 4 में बाइबल कहिथे, "पुरान मनुष्यत्व ला त्याग देव अउ नवा मनुष्यत्व ला धारण करो," अउ कहिथे, "यीशु मसीह ला धारण कर लेवव।" कुलुस्सिया 3, "अपन आप ला दया ले ढक लेवव अउ करुणा ला धारण करो अउ सबले ऊपर मया ला, मया ला धारण।" त ते कइसने करथो? मैं अइसने नहीं करथो। आप जानथो, मोला पता है कपड़ा ला कइसे धारण करे जाथे। फिर मैं इस दूसर ला कइसे समझावत हूँ? ई उ निर्णय है जे हमन लेथन, जैसे हमन ला कइसने आगू बढ़ना है, अउ हमन ला ई चीज मन ला विश्वास म समय ले पहिली कहेल चाहे। विश्वास बोलथे, विश्वास चुप नहीं रहथे। मैं नहीं कहिथों कि आज के दिन यहोवा हा बनाए, फेर ओमे आनंदित घलो रहिथों। मैं कबो-कबो टूथब्रश बाहर निकालथों, "आज के दिन यहोवा हा बनाए, मैं एमे आनंदित हूँ अउ खुश हूँ मसीह म, जे परमेश्वर के धार्मिकता हूँ।" मोला अपेक्षा आज मोर संग कुछ न कुछ बने होही। मैं ई बखत आप ला बतावत हूँ कि मैं कैसे जीवत हूँ, मोला ये करे ल पड़थे भाई। आप एला कर सकथो या नहीं कर सकथो, फिर मोर विश्वास से यदि आप ऐसे करहू तो आपके जीवन बने हो जाही भाई। शैतान ह मोर बड़ फायदा उठा लीस। पता नहीं मोला निराशा काबर होवत हे। समय ले पहिली निर्णय लेवव। मैं मसीह में सबो कुछु कर सकथंव, जे मोला बल देथे। मैं कोनो भी चीज बर तैयार हंव, कोनो भी चीज के बराबर हंव, वो मसीह के द्वारा, जे मोला आंतरिक बल देथे। सीखेल होही कि एला ऐसे करे जाए, आप ला जानबूझ के सोचेल होही भाई, आपके दिमाग म। जे कुछ भी आए, ओला आप ला निष्क्रिय रूप ले नहीं सोचना है। फिर आप ला सुबह उठ के निर्णय लेना है कि आप ला परमेश्वर संग सहमत होना जरूरी है। आप सुबह उठ के इंतजार नहीं करहू कि आप ला कैसे लगत हे और ना ही देखहू कि का चलथे। यदि अइसने करहू, त आप ला शारीरिक रूप ले घलोक बने लगही। आप ताजा महसूस करहू। यदि दू झन आपस में सहमत ना होय, तो दोनों एक संग कइसने चल सकथे? परमेश्वर संग सहमत हो अउ शैतान संग असहमत। ये कठिन नो हे, कठिन नो हे। कोनो भी ये कर सकथे, 10 साल के बच्चा घलोक कर सकथे। आमीन। आज मैं जे कुछ भी कहत हूँ, वो जटिल नो हे, ई गहिरा अध्यात्म विद्या नो हे, फेर ये आपके मदद करही। उद्धार के टोपी पहरो, एक ठन मसीही जैसे सोचो, अपन बम्पर ऊपर स्टिकर लगा के शैतान के जैसे झन सोचो। सत्यनिष्ठा धारण करो, शांति धारण करो। विश्वास के ढाल उठा लेवव। निर्णय लेवव कि आप विश्वास ले लेके विश्वास म, विश्वास म, विश्वास, विश्वास म अउ विश्वास म आगू बढ़त जाव। हर दिन के शुरुआत धन्यवाद देत होए करव। धन्यवाद। जब हमन आभारी होथन, त शैतान ला बने नइं लगथे, काबर कि पूरा समय कंजूस हे। भजन संहिता 50:14। परमेश्वर ला धन्यवाद के बलि चढ़ावव अऊ परम प्रधान बर अपन मन्नत पूरा करव। भजन संहिता 100:4, ई मोर पसंदीदा वचन हे। ओकर फाटक मन म धन्यवाद अऊ धन्यवाद के भेंट संग तथा ओकर आंगन म स्तुति करत होए प्रवेश करव अऊ ओकर नांव ला धन्य कहव, आभारी बनव, आभारी बनव, धन्यवाद देवव, इही कहव, प्रभु के छुड़ाए हो, इही कहव। यदि आप आभारी हो, त अपन मुंह खोल के धन्यवाद देव। यदि आपके जीवन में कोनो ऐसे हे, जेला आप सहारत हो, त अपन मुंह ला खोलो, धन्यवाद देव, खाली ओकर गलती झन बतात रहो। आज सुबह मैं टूरी से बात करत रहेंव, जो मोर संग यात्रा करथे, अपन पति के बारे में कुछ बात करत रहेन, अऊ मैं ह कहा, पता है, हर एक में कुछ न कुछ खामी होथे, हमन ला खाली अच्छाई ऊपर मनन करे ल चाही। मैं कुछ बात बताओं डेव के बारे में, 10 ले 12 बात, जेकर बर मैं आभारी हूँ, अऊ कुछ ऐसे बात, जेकर बिना मैं काम कर सकथंव, फेर अब तक बने बात कुछ बात मन ऊपर भारी पड़थे। अऊ देखो, मैं का करत रहूं, जब मोला दिन म आलस आत रहिस, मैं ऐसे कहत रहूं, एकदम सुबह, जबकि मैं बिछौना ले घलोक नहीं उठत रहूं, मैं डेव ले बड़ बड़ परेशान हंव प्रभु, अइसने नइ करथे, वइसने नइ करथे, कभो भी मोर बर फूल नइ लाथे, कभो अइसने नइ करथे, कभो वइसने नइ करथे, ना, ना, ना। पर अब मैं वइसने नइ करथंव, मैं सोचथंव कि डेव संग रहिना कतेक आसान हे। प्रभु के स्तुति होय, प्रभु के स्तुति होय। वो मिलनसार हे, मोला सब कुछ करे ल देथे, जो मैं करे ल चाहत हंव। डेव महफूज हे, मैं ओकर से कह सकथंव, कहूँ चले जाओ। मैं अकेला रहे ल चाहत हंव, कहिथे, ठीक है। हे 43.5 बरस बाद आप बने तरह ले ढल जात हो भाई, आप कौन बात बर आभारी हो? का आप परमेश्वर ला हर दिन धन्यवाद देवत हो, छोटे से छोटे बात बर घलोक? आभारी होए बर बड़ अकन बात हे। अउ हमन जतका आभारी होबो, ओतेक खुश। अउ शैतान पागल, शैतान पागल हो जाही भई, शैतान पागल हो जाही आपके आभार ले, आप पागल हो जाही उ। आभारी रहो अउ धन्यवाद देवव, धन्यवाद देवव। ये आपके जीवन के भाग बन जाना चाही। हमन ला हर सुबह खुद ला परमेश्वर ला सौंप देल चाही। आओ, भजन संहिता 25:1 देखथन, जे पुनः समर्पण के बारे म कहिथे, अइसे हमन ला हर दिन करना हे। हे यहोवा, अपन मन ला तोर डहार उठावत हंव, कतका आसान अउ सरल। मैं ये भजन संहिता ला घांव-घांव पढ़थंव, मोला बहुत पसंद हे। 25:1, हे यहोवा, मैं अपन मन तोर डहार लाथंव। हर सुबह अइसने कहना बड़ बने बात हे। आप बइठ जाओ या खड़े हो जाओ, गाड़ी ऊपर आ जाओ, जइसने आप ला बने लगे, अउ अपन हाथ ला उठाओ अउ कहो, प्रभु, मैं इहाँ हंव, मोर मन ला, मोर हाथ ला, मोर गोड़ ला, मोर आँखी ला इस्तेमाल करो, मोर कान ला इस्तेमाल करो, अउ मोर धन आपके हे। मैं खुद ला आप ला सौंपथंव, अपन आप ला समर्पित करथंव। देखो, हमन मांगे में बड़ समय बिताथन, जे हमन चाहथन परमेश्वर ला। जे पौलुस ह मसीही लोग मन के बारे में कहे, मोला बने लागथे। वो जतका धन दे सकत रिहिस, ओतेक ओहा दिस, फेर ओहा खुद ला घलोक प्रभु ला दे दिस। अपन आप ला दे के तुलना म धन देना बहुत आसान हे। आज सुबह जब मैं परमेश्वर ले पूछेंव कि का कुछ अइसने हे जे आज आप मोर से करवाय ल चाहत हव, अइसे कहे से पहिली मैं कतेक घांव सोचेंव। यदि वो कहितिस, वो मोला पसंद नइ आतिस तो? आज बड़ बने संदेश मिलिस, अपन आप में आनंद माना हव। कौन जानथे काली का मिलही? का आज मोला कोनो सुनत हे? अब चलो भी ई ताऊ, आप सोचथव, मोला पता हे कोनो सोचथे, ई सब करे बर मोर करा दू समय नो हे। शुभ रात्रि। ये सब करे बर कतेक बजे उठे ल पड़ही? आप जे चाहत हव, उही करहू, चाहे मैं कुछु भी कहूँ। फिर मैं आप ला कहत हूँ कि आप ला रात म जल्दी सुतना बहुत जरूरी है, ताकि आप सुबह जल्दी उठ सको। मैं आप ला उत्साहित करे ल चाहूँ, आप अपन दिन के शुरुआत परमेश्वर संग बातचीत करे होए और अपन जीवन बर ओकर रद्दा पात होए गुजारो। भजन संहिता 5:3 कहिथे, "हे यहोवा, सुबह के मोर बोली तोला सुनाई दिही, सुबह ला मैं तोर बर तैयार करहूँ और प्रार्थना करके तोर वाट जोहूँ, ताकि ते मोर दिल ले बात करो।" आप परमेश्वर संग समय बिताओ, यदि हो सके तो ओला अपन दिन के पहली भाग देव और ई आपके दिन के बाकी समय ला पूरा डहार ले बदल दिही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।